ए रंगीला लाओ। 2 दे 3 4 कुल मिला के 5 को हो गइल नु। चल हम रवा के काजल लगा देत बानी। हेने लगा देलू आ हे में के लगाई हे में। अच्छा बाबा वही जा लगा देत बानी। बस फराक उठावो हमू लगाई। कहाँ? वही में। सबके सामने कुछ बोलेला। हे तुम वो घुमा ला। अच्छा बाबा हम मुँह फेर लेता नहीं। ए पर छपरा ओ पर बलिया पिचवा में गंगा माई। अरे भागर ये सब कुल बुझाला तोहरा। आई नहीं के बुझात की बुढ़वा के गट्टी घाट तक पहुंचा दी। बस तोहरा थरिया भर खाए के बा हमरा माथे नाचे के बा। बाबूजी तनी को नहीं की बुझात रवा का बोलता नहीं। तनी अदब से बोली आखिर किशन राव दामाद हवन। अरे काहे के दामाद? अरे काहे के बलाए आके हमरा माथे पर पहलौती बन के बैठल बा। देख कजरी हम तोहरा के फिर से समझावत बानी कि बसंती आइल बा ओकरा साथे एकरा के घर गांव भेज दे। हम ना जाए। ना जाए तो ना जाही के पड़ी। हम अपना कजरी के छोड़ के कहीं ना जाए। तू अपन गधा लेके जा। हम गधा लेके जाई आ तू यहाँ बैठ के ठुसबा। बाबूजी बाबूजी किशन रउआ पे इतना बोझा हो गइल बड़े तो हमरा के कुछ दिन के समय दी। हम रउआ से वादा करता नहीं हम अपन किशन के गंगापुर लेके चल जाई। तोहार बहुत हमरा ऊपर कृपा होई अगर एकरा के तू लेके चल जाए तब। हाँ जा तेरे ते जो गधा पे लेके चल जाई। कजरी तू चिंता जिन करा भगवान पे भरोसा रखा सब ठीक हो जाए।